बतावा हो मायने के तो कमाई के फर्ज हम ना निभाले का हल्का में तो जा तो ने के अपन भाई के रड़ुआ भड़ुआ बना के रखल अपन सरे भतर काटी सोवतिया देख ले अपन भाई के हरदी लगवा के भेज देबै बियाह को के कोई ना कोई से कने जरूर लेके आई हो पूरी उड़ी तो बनैले नहीं कि भाते टुंगा दे भात तोड़ तो का हो जाई बाहर के अरे का रोले बाड़ू हां ये सोचता नहीं कि नैयर के माई ना ससुर के सास ना कैसे हम रहब घर में। नैहर के माई ना ससुरा के सास ना सासू से बढ़ के एगो सास बिया घरे के हमार बहिन बिया वहाँ के तो नंदन रहम एक दिन चाहे दो दिन रहम हमारे साथ फिर चल जाई। अरे तो हम बानी न आय भतार से बिया भइलवा कि माई बाबू से ई बताओ तू रोवा मत ना तो हम मेरा उनके रवाई सुनने तो हमारा लाइटिंग लग जाला तो जाके होगली तब बाकी तू चुप ना रहबू हम चुप हो गए नहीं अब हम ना हाँ तो रहो हम मैदान सटक जाई ठीक बाटे बनावे के नया तरीका रानी आओ आओ दूर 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 दीदी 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 गोल लगी खुश रहो भड़ुआ दीदी जी भड़ुआ आगे लिखा रे बियाह का करे मंगरुआ ना ठीक दे हनी ठीक देती का गइलू हां ठीक आ गइली खेला बेला ना कले रस्ते में रुक के भाषा हटी ओकरा खातिर घर बा हमार घर में कुल कुकरम होई हमार घर में कुकरम होई कु तो एमा तू रहिए हम हमनी के रह के मरइयो में मरई में बकरा बकरी के रखल बानी ओ बकरियो गोमर बिया अपन रंग में आवे लगलू हम देख बिया आई कुल झाड़ू धरावे खातिर कइले दिल में बस गइलू जब से परछावन में न चलू तब से अरे पहला बेरी मिले गइनी कुछ नहीं कोइनी एगो चुमा लेके हम घरे आ गइनी कैसे पर सकन रोज झाड़ू से खानदानी परंपरा झाड़ू से पर लक्ष्मी के हमनी का साइन पाछे नहीं जा माई अगर भाग गइल आराम तो दूसरा के ब्याह करा दे अगुआ देख ले बानी किया ओ ना किया अरे का नकिया ना कर पहले बाबू एगो खूंचा के लोट नहीं खुसा हाथ हथौड़ी के लोट कैसे सब भूसरो सुहाग रात में भैया हथौड़ी रखले बा कहे लगे हथौड़ी से मारो मेहरी से अपना हां देखो अरे एकरी मनी चुनमुनिया बिया करिमना कम दिन बाद दून जेतना करिया गाड़ी होली से उतना महंगा होली से समझ गइलू नरे रारी हां ए खाली भैया संगे हम बियाह करा देता का केवन भैया संगे हां ये कर रवि भैया रवि भैया संगे बिया लाइन में जरूर रही तो कहता नहीं हां दीदी नमस्ते हम खूब हंसनी जब तोहरे बियाह कर त हमरा काहे के टिके खाती भेजल हुआ ई माई के फर्ज नहीं भाई कबो नंद बियाह ई मेरे के फर्ज निभाई हमरा संगे कि हम निभाई प आई हो राम एक बेर कोरा उठाइबो का हमे हर के जगह सुताइबो का ई राम राम बहिन होके कपड़ा पर लिखल बा भाई बहन बानी पागल है अरे मत कहो हो अबे कुछ पागल है अभी रउआ सोचो तुम कैसे घर में का चाहत है चला सुहाग मना पागल है का वो कहत या तारक से हमारा से चला सुहाग रात मना ले ए पूछी जी पहुना मारे भेज दिल बानी ओकरा के कहां बा ओगल बा तू फुसरी फोर्स होई कि नहीं बैठ वो के बजुआ ही तब खाली दूसरे देने रही ये बाना टिंग डंग आगे जैसने तू वैसने चला बामा बाप से फुसर के ऊपर बार दबाबे ला बड़ा तोर माइले पर बार अरे बोला तारा लबर लबर खा जाई बा लात हो काहे भुला तारा अपने औकात हो ई कौन गाना गाओ तोरी बुच्ची आओ रानी आओ भीतर चले के ए बोलन में गावल बानी अब जानी हाय पागल बड़ी बाकी गाना गाओ खुशी का के खाली सुनवा कहे के नाम पागल सहेली ही होई आओ आओ मच्छरदानी लगावे के बाबे हां चल चल ले जी ले भोसरी जो सार बा गोबर काच के आप जो हम अब नाले उतारनी दाम में पहन के नाची आज नई की दुहरिया नाचे हई ललकी चुनरिया ओर के हई ललकी कोनी हमके जाए दी घर में का घर घर जेब अपन घर ना आओ रानी आओ चलो आयो नाती बहनिया के लगे ढूका हो दादा